मइया मैं तोर हंव दीवाना। बोल दे सियावर रामचंद्र की जय। चलिए एक बार जोरदार ताली बजाइए। ताली बजाए करो, त माहौल समझ में आही, तुमन समझत हो कि हाँ, अइसे चुपचाप बइठे रहो, तुमन समझ नहीं आए, समझाते तो नहीं। ताली बजाए करो। कई झन का कथे, ताली बजाने से लकवा नहीं होता, लोग लइका भोकवा नहीं होता। कई झन का कथे, ताली बजाने से मुड़ में जुआं, अरे ओकर नहीं होय, ताली भाग्य कुदाए के लिए बजाए जाथे। कइसे? ये हाथ में भाग्य रेखा हे, दूनों हाथ, ये दे। तई में लिखाय हे, तोर कब जन्म होही, कब तोर मृत्यु होही, के झन लोग लइका रही, कब तोर बिहाव होही, कतका कन संपत्ति रही, सब तुम्हरे दे हाथ में लिखाय हे। ये हाथ ला भाग्य रेखा कथे। कर्म रेखा कामे हे? माथा में। कर्म रेखा कामे हे? माथा में। तई भाग्य के द्वारा कर्म में चंदन लगाए। तुंहरो मन में लिखाय हे, मोरो में लिखाय हे। मैं कब मरहूं, देख, मोर में लिखाय हे, मैं 290 साल जीहूं, देख, मोला उसने बताय हे। त हो सकथे हमन ताली बजाबो त हमर भाग्य बदल जाही, ओकर सेती ताली बजाए जाए। तब मानस में जहां बइठे हो, देखो, नारद जी बइठते साथ में मैना रानी अउ हिमांचल हे, तौन लइका दे, अउ लइका ल पवा के किहिस के गुरुदेव, आप त्रिकालदर्शी हो। त्रिकाल, त्रिकल्य, सर्वज्ञ तुम गति सर्वत्र तुम्हारी। पूरा सब जगह तुमन घूमथो, सब जगह तुमन घूमथो। कहहु सुता के दोष गुण मुनिवर हृदय विचारी। सुनत रहो ध्यान से। कहहु सुता के दोष गुण हृदय मुनि विचारी। हृदय से विचार करिस। अउ कइसे विचार? कि ते मोर लइका के हस्त रेखा ल देख। सुनत रहो माता, सुनत रहो, मस्त बढ़िया। हाँ, बढ़िया सुंदर बइठे रहो ना, का घर जाहू। हाँ, एक कन हो, उठथो तान तिड़बिड़ी लागथे। त एक कन बढ़िया सुंदर बइठ के सुनो। सुनाए बर तो आए हन वो। हाँ, अउ जिहां बात सुने गे हे, सुनाए गे, वो रामायण हे। हाँ, तुमन ला लागत होही, पारस भैया रामायण वाला हे, त एकरे घर बढ़िया होही, हमन नहीं। तुंहरे मन सही महूं सामान्य व्यक्ति हूं। वो तो कर्मचारी अन विभाग में तो हो गया, लेकिन तुंहरे सही। अउ तुमन ला लागत होही, पारस भैया राजधानी रायपुर ले आए हे, हमन गांव के अन त देख एकदम हमन ला व्यंग से तू, मैं शहर के हूं, तुमन गांव के हो। अउ गांव अउ शहर में अंतर का हे जानथो? गांव अउ शहर में अंतर का हे? शहर में पइसा हे, शांति नहीं हे, लेकिन गांव में पइसा नहीं हे अउ शांति अउ एकता हे। देख, तुंहर एकता कतका सुंदर बता दिस, तुमन एक जगह रामायण सुनत हो, ये तुंहर पहचान। तो अउ गांव अउ शहर में अंतर हे। गांव में तुमन गाय ला पालथो, कुकुर आवारा घूमथे। हमर शहर में गाय आवारा घूमथे, कुकुर ला पालथन। अउ तुंहर गांव में अनपढ़ व्यक्ति गाय चराय जाथे, हमर शहर में पढ़े लिखे मन कुकुर चराय जाथे, बिहना ल कुकुर चराथे। अउ जतका भाषा वो कुकुर के समझही, दूसरा के नहीं समझे। मोर घर के बगल में डोकरी डोकरा लकवा मार दे, बिहना ल चिल्लाथे डोकरी डोकरा, "मेरे लिए कुछ लेके आ जा बेटा, बहू, नाश्ता लेके आ जा रे।" लेकिन का मजाल ओकर बेटा बहू मन सुनथे। अउ ओकर बेटा बहू दूनों झन कर्मचारी, बड़े बड़े साहब। अच्छा, ओकर बहू अपन सास ससुर ला खाए बर नी दे, काबर जानथस? काबर नी दे जानथो? खवाही तहन जतनही कोन? या, ओकर अक्कल ला देख, ओकर सेती भात नी देंव। त खाए बर नी दे। बिहना ल चिल्लात रही कुकुर माकर कस, लेकिन का मजाल सुनथिस। उमन एक ठन कुकुर पोसे, 45,000 के कथे वो कुकुर ह। हमन एक जोड़ी बइला ले डारथेन, ततका म कुकुर ला ले। त 45,000 के कुकुर हे, नान नान गोड़ हे, लंबा लंबा बाल हे। वो कुकुर ह 80 लाख के कार में घूमथे, BMW में। वो कुकुर ह, मैं वो कुकुर ला देखथों अउ मैं सोचथों, मैं तोरो पुरतू नहीं रे कुकुर। हम तो तोर कार में बइठ छुए नहीं सकन, तेमे ते किंजरत हस। अउ वो कुकुर के बूता कहींच नहीं हे, जीभ ला लमा के, हाँ, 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 हाँ कर, एमे चीज बढ़ही, लइका ल नौकरी मिलही। अउ ऑल फैसिलिटी। वो कुकुर बिहना कुन याव, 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 याव कर, अरे, इसको बाहर लेके जाना। त कुकुर के भाषा ल समझत हस बेटा, अउ दई ददा के भाषा ल नहीं समझत हस। जे दिन दई ददा के भाषा ल समझबे, तब ये रामायण ह तोला समझ में आही, क्योंकि माता पिता से रामायण शुरू होय। जहाँ माता पिता हंसते हैं, वहीं भगवान बसते हैं, और जहाँ माता पिता नहीं हंसते, वहाँ भगवान नहीं बसते। हंसना चाहिए। हाँ, माता पिता हंसत मतलब समझ ले वहां भगवान। नहीं तुमन एक ठन गाना गाथो, मेरे राम आएंगे तो अंगना सजाऊंगी, दीप जला के मैं दीपावली मनाऊंगी। कतका सुंदर लागे, मेरे राम आएंगे तो अंगना सजाऊंगी, दीप जला के मैं दीपावली मनाऊंगी, और कोनो सास ससुर आएंगे तो मैं मइके चली जाऊंगी। मैं नहीं कहा तो तुमन गाथो, बतात हंव। जब बेटी बैठिस, बेटी के सुंदर हस्तरेखा दिखाई, तो सुनो कैसे हस्तरेखा देखे जाथे। नामकरण कैसे करना चाहिए? जिस नाम का कोई अर्थ हो, ऐसे बेटी बेटा के नाम धरो तुम। एकर मतलब का होथे? ओकरो प्रभाव पड़थे। कुछ भी मत धरे करो। आजकल मन कुछ भी बोल देथे लोग लइका के नाम ला। नहीं, नहीं, कोई ना कोई उसका अर्थ होना चाहिए। एकर मतलब ये है, जैसे कि देख, अब तो रामायण वाले नामे नहीं धराय, लड़का होगे त कैसे नाम धरत रथे? लड़का होगे डायमंड, माइकल जैक्सन, लड़की होगे जस्मीन, नी दू अक्षर के टोमी, गोमी, हमर घर के नोनी रहन दे। अभी तक बता, ते नहीं पता, अबे कई झन देख, हमरेच घर हमर बबा के नाम लुदू। ले बता, धन हमर परिवार मन ला देखथों, ओतका कन में नाम नहीं रिहिस होही का? सम्मार कहिस, समारू कहि देतिस, बुधवार कहिस, बुधारू कहि देतिस, मंगल कहिस, मंगलू राम कहि देतिस, एतवार के एतवारी कहि देतिस, शनिचर, शुक्र, लुदू। ते नहीं पतियाबे, जिसने हमर बबा के नाम लुदू, त लाद ले वो करा, लाद ले वो करा। जिसने नाम उसने काम। एक झन के नाम भागेलू, ओती भागत, ओती। इसे नाम धरी। तो ऐसे नाम रखना चाहिए, एकदम सुंदर नाम। हाँ, तेमा लगना चाहिए। देख, हमन देखत हन ना, सुंदर हमन एदे बइठे हन, देख, ए आर्गन बजात हे, तेकर नाम हे देवेन, त ओला हमन देव कथन। त आर्गन, एकरो बर ताली बजाओ, देव तारक एकर नाम। ए पार कोरस करत भाई हमर, तेकर नाम हे पूनम साहू, एकरो बर ताली बजाओ। ए पार तबला बजात हे, ओ भतीजा हे, हाँ, ओकर नाम हे राकेश पटेल, देख, ओकरो बर ताली। ए पार ढोलक बजात हे, ओकर नाम हे धनंजय भाई, धनंजय बर एक बार जोरदार ताली बजाओ। ओ पार पैड बजात हे, सब झन हाथ में बजात हे तो डंडा में बजात हे, ओकर नाम हे तरुण निषाद। अब मोर का नाम हे? मोर नाम पारस मणि, मोर नाम नहीं हे। मणि हमन उपाधि मिले, काकर द्वारा? अर्जुनपुरी गोस्वामी द्वारा। जहाँ महाराज राज संग होथे, बड़े बड़े होथे, राजगुरु, जगत गुरु मन आथे, वहाँ मोला मणि के उपाधि दे गे हे। कथे कि हम आध्यात्मिक व्याख्या करते हैं पारस, ते हंसा गुदगुदा 2-2.5 घंटा, 3 घंटा तक बैठार देथस, मतलब सत्संग करा देथस। आप पारस नहीं हो, मणि के समान हो, कि मोला मणि के उपाधि दे गे, तो आपके द्वारा मोला मणि के पारस हो। त मोर नाम पारस, हमर दाई के नाम कचरा, हमर माँ के नाम कचरा, हमर मौसी के नाम कचरी। देख कतका अटपटा परिवार ले, हमर ममा के नाम चुनगू। देख कैसे कैसे बोल, अउ हमर पापा के नाम डॉक्टर बोधन। त देख कचरा कोख ले मैं पारस आय। देख हमर माँ कैसे नाम रखे, पारस। अब बताओ, त ऐसे सुंदर, अब मणि कोन बना दिस? आप बना दे। आप इतना सम्मान मोला प्रेम देव कि यूट्यूब में स्टार बना देव मोला। अब मोरे कहीं नहीं, अतकीच गोठियाथों, दिसने गोठियाथों। सामान्य व्यक्ति हूँ दाई, मैं उसने नहीं हूँ। हाँ, मैं एकदम सिंपल आदमी हूँ। तो रामचरित मानस में बाबा गोस्वामी तुलसी, जहाँ मोर वाणी सुहागे, आप मोला मणि बना दे। वैसने कर्म करत जाबे तो कर्म के अनुसार में ओकर योग्यता प्राप्त हो। त ते कर्म करते नहीं हस, मोर नाम हो जाए, त कति करल हो जाही तोर नाम? ओकर लिए कर्म करना पड़थे। अउ कर्म करबे तब इससे तोला दुनिया भर के सब ऊपर बने। देखो मानस कैसे, देखो, मोह माया ल छोड़े हन तब जाके सत्संग हो। देख तुमन ह कोनो घर ला छोड़ के आए, कोनो ड्यूटी ल छोड़ के आहो, मैं ह रायपुर ला छोड़ के आहो, तब जाके मोह काला कथे? लालच। लालच ला सब झन छोड़े हो। देख, एक ठन बात आगे, काबर बात बात में बात बाढ़िस, पानी में बाढ़िस धान, तेल फूल में लइका बाढ़िस, खिनवा में बाढ़िस कान। त गोठियात हो, तेकर सेती गोठियात हो। दू भाई रथे, जेन बड़े भाई खतम हो जाथे, त बड़े भौजी रोथे। त माईलोगिन मन कइसे रोथे? आजकल तो माईलोगिन रोए नहीं जाने, पहिली के माईलोगिन मन मस्त रोए। रोड में पाती त रोड में रोए, बाजार में पाती त बाजार में रोए, ओकर कन हलो धर ले, ओकर कन हलो धर ले, दुनों झन बैलेंस बना के रोए, तहूँ झन गिर महाप्रसाद में महूँ नहीं, अउ सुर में रोए। हाँ, गाना गात कस लागे। अब कइसे रोए? मैं का करके का कर डारेंव जोड़ी, मैं का करके का कर डारेंव, मैं का करके का कर डारेंव, आहो मोर देवी गंगा। अइसे सुर में रोए। हमर गांव इसने दू झन डोकरी मन कनिहा ल धर के रोत रहिस ते बीच ले एक ठन बछरू कुलक। अउ एक झन डोकरी कथे, "बाद में रोबे महापरसाद।" अउ काला बाद में रोबे, अतका रोवत हस, बछरू कुलकत हे, चेत नहीं रोवत। उसने रोत रहा। त देख, रोए कइसे देख, अगर पति खतम होगे त पत्नी 10 गात्रा तक रो रो के दुनिया वाला ल बताथे। ये माता मन में मस्त असर का। पति खतम होगे त पत्नी बताथे, अउ कोनो पत्नी खतम होगे त पति नहीं बताए। वो 10 गात्रा तक पी पी घूम दे, फेर नहीं बताए, मैं टेंशन में। लेकिन पत्नी बताथे। अब बड़े भैया खतम होगे त बड़े भौजी रोत रहा। देख, लालच कहाँ हे तेला बतात हंव। कइसे रोत रहा हे बड़े भौजी? मैं का करके का कर डारेंव जोड़ी, मैं का करके का कर डारेंव राजा, अतका सुंदर घर बनाए तेमे कोर रही जोड़ी, मैं का करके का कर डारेंव धनी। ओतका ल सुनिस तहान ओकर देवर देवरानी का कथे, ते झन रो ना भौजी, ते झन रो ना भौजी, अतका सुंदर घर बनाए तेमे हमन रबो भौजी, फेर ते ये ह लालच। दूसरइया म रोथे, मैं का करके का कर डारेंव जोड़ी, मैं का करके का कर डारेंव राजा, ये नावा हीरो होंडा ले हस तेला कोन चलाही जोड़ी, मैं का करके का कर डारेंव। ओतका ल सुनिस तहान ओकर देवर कथे, ते झन रो ना भौजी, ते झन रो ना भौजी, ये नावा हीरो होंडा हे, तेला मैं चलाहूं भौजी, तोर मइके लेके मैं जाहूं भौजी, हॉस्पिटल लेके मैं जाहूं भौजी, फेर ते झन रो ना भौजी। तीसरइया म रोथे, मैं का करके का कर डारेंव जोड़ी, मैं का करके का कर डारेंव धनी, ये नावा टीवी, नावा कूलर, तेला कोन चलाही जोड़ी, कोन देखही, मैं का करके का कर। ओतका ल सुनिस तहान ओकर देवरानी का कथे, ते झन रो ना दीदी, ते झन रो ना दीदी, ये नावा टीवी, नावा कूलर, तेला मोर कुरिया म लेग जथंव दीदी, बइठे बइठे मैं देखत रहूं, मोर संग में तहूं देखत रहबे दीदी। फेर झन रो ना दीदी। आहा हा, ये रिश्ता क्या कहलाता है, अइसे कहा था। तहान इसने हिसाब बात के रजिस्टर ल देख डारिस भौजी ह। तहान फेर जोर जोर से चिल्ला के रोइस। अउ कइसे रोइस? मैं का करके का कर डारेंव जोड़ी, मैं का करके का करके का कर डारेंव राजा, ये 2 लाख के करजा ल करके मर गेस, एला कोन छूटही जोड़ी, मैं का करके। ओतका ल सुनिस तहान ओकर देवर देवरानी का कथे, एला त हमन नइ जानन भौजी, एला त हमन नइ जानन भौजी, कब कब पी खा करजा करे ला ते छूटबे भौजी। अब ओतका बेरा ल कइसे कहत रहे, हैं? ये हम मोह, अब ये मोह के सेती हमन पहचान नइ पान कि वास्तविक काय। अब आज हमन सब, अरे मोह अब्बड़ धूर, तुमन ला ततकी धूर लाग। आजकल तो आदमी ला अतका लालच हो गे हे, अपने बाप के मठ ला खपट के खेत बना दे। फेर वो मठ में के, 5 फीट के मठ में के बोरा धान उपजही? अब अतका लालच हो गे हे। हाँ, इतना लालच नहीं होना चाहिए, कभी भी ये धन दौलत संग में नहीं जाए। हाँ, ते सोचत हो बच जाही कि कहिया मरबे त तोला दुआर में राखही, वो स्कॉर्पियो में सुतही का तो नहीं लेगे, सब ला चुपचाप अपन। हाँ, अउ जे दिन तोला माटी दे के लेगही नहीं, ते दिन 15 घाव गोबर पानी में लीपही दुआर ला, जानो मानो भारी मैं पाप कर डारे हंव। अउ महाराज लान के वहाँ गंगा जल छिड़वाही। हाँ, अउ ते सोचत हो बस या मरे के बाद नहीं, तोर मरत देरी हे, तोर शोक पत्र छपत देरी नहीं हे। हाँ, तोर तो तिहाँ लाश जले नहीं रही, ते बांटे ल शुरू कर देथे आदमी व्हाट्सएप में, फलाना दिन दसगात रहे। आदमी सोचथे, कोरोना काल में कइसे मरिन देखे हस, कतका मरिन, ते सोचथस जाही नहीं। हाँ, कोरोना काल में देखे हस कइसे मरे तेला? हम देखे हन कोरोना काल में कइसे मरे तेला। हाँ, आदमी ला काड़ी कचरा कस लेगे। अतका मरिन, अतका ते झन पूछ, जेसीबी गड्ढा कोड़ कोड़ के पाटे। अते कथस काकरो कोनो नहीं, भगवान के लीला ल देख, एको झन निकलिन, एको झन नहीं निकलिन। भगवान कसम, हमर पुरानी बस्ती में देखे हंव भाई, बड़े बड़े मातबर मन हावे, पैसा वाला मन, गरम पानी, सैनिटाइजर, डॉक्टर आघू म खड़े हे, ऑक्सीजन उकर घर लगे हे, कांच लगे हे, कोनो नहीं जाना हे, चुपचाप रहना हे। कति तनी लोग कोरोना खुसरे, मर जाए भीतर में। या बने बने मइनसे मन मर जाए गा, ओतका व्यवस्था के बाद भी। अउ ते नी पतियाबे, हमर पुरानी बस्ती में पांच सात झन पागल हे। ते पागल मन कोरोना काल के पहिली अउ कोरोना भर किंजरे हे, अभी किंजरतेच हे। कोन जनी ओमन ला कति मन सैनिटाइजर छींचथे, अउ के सूजी ओमन लगवाए हे ददा, अउ कोन ओकर बर गरम पानी करथे। सब झन बने बने मन मर गे, उही मन नी मरे हे अभी। अब काला खाथे तुमन जाने। अउ बिहना ल देखबे त अदरे कचरा ल खात रहिथे, लेकिन वो मन ला ना कोरोना होइस, त तब ऊपर वाला के न्याय, बेटा, ते कतको अइसे बांध के रख ले, हाँ, मैं हूँ, मेरा दुनिया है, मैं बनाया हूँ आपको, तू मेरे को नहीं बनाया। और तू अपने आप को थोड़ा से दौलत आने के बाद मोर धन, मोर घर, अइसे कथस। गाय गरू सिर्फ कांदी अउ भूसा खवाथो, लेकिन ओकर हर चीज काम में आथे। काय खवाथस ले बता? धान ल लुथस, धान ल बेच देथस, पैरा ल ओकरे बर राखथस, खाना बना सकथस, भात ल झड़क देथस, पसिया ल ओकरे बर राखथस, हाँ? धान कुटवा सकथस, चउर ल भितरा देथस, कोंढ़ा ल ओकरे बर राखथस, हाँ? जोंधरा के बीजा ल अपन खाही, सेसा ल ओला धरा दिही, मुनगा के सार ल सुसर के ओला दे देथे, चना बूट के जतका बूट ल खा के डारा ल धर के आ, आ कथस। एको ठन सार चीज ला देथस, ओकर बाद भी मरे के बाद ओकर खाल काम में आथे, हड्डी काम में आथे, ओकर गोबर में लिपे भूमि पवित्र हो जाथे। काय खवाथस ले बता? अउ भगवान आके बइठे, अउ ते काय खाथस? ते संसार भर के चीज ला खाथस, रसगुल्ला, काजू, किशमिश, मुसब्बी, कलाकंद, ओ तोर ह काम में आथे। ओकर तो गोबर में लिपे भगवान बइठे, तोर दारी मइनसे त मइनसे कुकुर नहीं बइठे। ओकर बाद घमंड कर, मोर घर ए, मोर नाती ए, मोर परिवार ए, कोनो ल मार देथस, काकरो मर, तोर कुछु काम के हे? एक ठन काम के नहीं। लेकिन अभी अभी देखथों एक ठन काम के हे। काय? वो दाई दीदी मन चुंदी ल कोर के सकथे, कंघी म केस जड़ के, ओकरे ले बाल ह बीना ल पों, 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 अइसे बजात ही, तान केस ल देवे, ताने एको ठन कटोरी माली दे देथे। हमर दादी खतम होइस, मैं मुंडा हों, ये दे लंबा लंबा बार राखथों इहाँ, इहाँ ले। त ते तानु पों पों बजात आइस, ये दे भइया केस लेथस का? वो तोर नी चले कह दिस मोला। मैं कहा, कंघी म जटके त चलत हे, अतक सुंदर बा, कंघी म जटके चल सकथे शरीर में, लेकिन कलयुग के जो प्रकोप हे भइया, ना भयंकर प्रकोप। अब देखिए क्या कहते हैं।